हाय एक गे हाय दो गे हाय लेके तीन गे हाय चार गे कहो है एक गे दू गे तीन गे चार गे घरवा में का करबोगे? आज सामान पैक करबोगे, कल बम्बई जाबोगे। अच्छा बम्बई जाबोगे? हाँ बम्बई जाबोगे। तू कुछ कहबोगे? सुनिएगे कहबोगे। जनिया बलमुआ बहरवा कोरवा के सुतैबेगे। जनिया बलमुआ बहरवा कोरवा के सुतैबेगे। आ कैसे कटी बोला भोरवा गोड़वा के कर दबही बेगे। एगो हमहू बात कहबोगे तो से। का कहबोगे? जाइब ना धनी बहरवा घरवा कैसे चलैबेगे। ए हो जाइब ना धनी बहरवा घरवा कैसे चलैबोगे। अब बुझे ललिया बलिया धनिया कहवा से लैबेगे। हमसे ढोवाई ना जा वनिया के बोझा। रात भर देली पहरवा दुखवा कैसे सुनैबेगे। रात भर देली पहरवा दुखवा कैसे सुनैबेगे। आ कैसे कटी बोला भोरवा गोड़वा के कर दबई बेगे। तू तो सही बोलबोगे लेकिन एक मजबूरी बोगे। कौन सी मजबूरी के? सुनबोगे? बताइएगे। करब ना कमाई कैसे चली सारा खर्चा। ऐसे ना भर रानी लोभ के तू परचा। जीवन के इहे सारा नैया नहीं डूबैबेगे। ए हो जीवन के इहे सारा नैया नहीं डूबैबेगे। अमन बुझे ललिया बलिया धनिया कहवा से लैबेगे। मेरी एक बात सुनिएगे। अरे बोलबोगे रानी बोलबोगे। तुमरो ना सुनबोगे तो केकर सुनबोगे। लागी न मनवा सैया सुनिला दीवाना। निक नाही लागी पिया अन्न पानी दाना। अरे टाइम टाइम से खाइबोगे।
हरदम रह